संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, आज के हमर यात्रा हे ग्राम गोरदी, जिला बलौदाबाजार। दसगात्र कार्यक्रम में हमन ह जावत हन। तो हमर टीम के मन ये दे बैठे हे, ये पर्पल ड्रेस वाले ह पेटी मास्टर हे ज्ञानपुर से, अउ ये हमर रागी भैया हे गोरखपुर से, अउ तबलाहा हे चश्मा वाले ह, अउ बंधी से, अउ लास्ट में जो बैठे हे वो मोर पापा हरे, अउ ये गाड़ी ड्राइवर ज्ञानपुर से। तो हमर यात्रा हो गई शुरू। अउ ये दे हमन निकल गए हन, अभी पहुंचे हन उमराव नगर। उमराव नगर से अचवा। अउ यहाँ के रोड अब्बड़ खराब हे संगवारी हो, नाली बनत हे तेकर कारण अउ चिखले चिखला हो गए हे। हेलो। दिखात हे दे, देख सकत हो। वो तो निकालिए अंकित भैया। रोड में पूरा चिखले चिखला हे, नाली बनत तेकर सेती। हाँ, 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 हाँ। संगवारी हो, देख सकत हो, एकदम चिखले चिखला हे। अभी आए हन हमन ह पक्की रोड में। बंसी बजावे निक लागे ओ कन्हैया तोरे, मुरली बजावे निक लागे ओ, बंसी बजावे मीठ लागे ओ कन्हैया तोरे, मुरली बजावे मीठ लागे। चारा चरत गैया बछड़ा ल दूध पियावे, मुरली के धुन ल सुन के चिरई चिरगुन मन आवे। बंसी बजावे निक लागे ओ कन्हैया तोरे, मुरली बजावे मीठ लागे ओ। अतके गाँव। वाह, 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 वाह। म्यूजिक मार के दौड़ाए का। काला दौड़ाही? गीत ला दौड़ा ना थोड़ा। तो वो बाजा म दौड़थे, वो बाजा में बड़ा अच्छा दौड़थे। अच्छा, अच्छा। तब, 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 तब करके पूरा। संगवारी हो, हमन पहुंच गए थान खमरिया, ये दे भारत माता चौक, अउ ये खाती मोड़ से मुड़त हन हमन हा। अभी 10 मिनट में बेंजो वाले तीर पहुंचने वाला हन। बेचारा भाटा तोरई में भाटा कस मोटा गे हे। भाटा भारी व्यस्त हे का? फूल गे हे। हमर बेंजो वाले हा कितनी भाटा पहुंच गे होही, इंतजार करत होही। अउ ये दे सामने हे भजन वस्त्रालय, यहाँ हमन कपड़ा खरीदथन। ये लेन ड्रेस ला। ए दे, नहा के आओ। बैठे हे। ये थान खमरिया के शर्मा हॉस्पिटल और फिर सामने बैंक, बड़ौदा बैंक। बैंक ऑफ बड़ौदा और जो ऊपर टीना छवाए ते हैं। घुमावत हन चारों मुड़ा। अच्छा, तो तुमन नहीं जाओ हॉस्पिटल ते मन? मोला बस जाथे कहाथस। ये खमरिया आ रहे क्या? दुर्गा। भाई मेरे आए थे। हाँ, कल आए रहे हो खमरिया। देखे हैं ना वो। अच्छा। बुआ साथ आए रहे हो। इस साइड में। कन्या साला के हेबर बैठे रहे। हाँ। ए पेट्रोल पंप। तोर फूफू दाई ह पूछे हे, कोहड़िया के मन ह, हाँ? हाँ। त गुंडा सन दिखत तेने आय का है? गुंडा सन नहीं गा, वो मोटहा कन हवय ना, झनकार बजाथे ते हर अइसे कहिसे। त मोटहा मतलब गुंडा हो? गुंडा, गुंडा नहीं कहिसे। मोटा रहिथे, गुंडा रहिथे। हैं? ओकर बताए के मतलब गलत नहीं रहिस गा। हाँ, त हमन गलत बोलत हन गा। तोर अंतस म कपट भरे। हैं? तोर अंतस म कपट भरे। मोर अंतस म तोर प्रति। यही का कहिथे गा, मैं गाना गाता हूँ, जलथे कहिथे मोला। हैं? चिखला पानी माय आके एकर पाछू पाछू आवत हूँ, एकर बर जलहूँ त मैं घर ले निकलते का। जा मर जा कहि देथे उधो कस। तैं सीख के झन सीख नोनी, मोला पैसा से मतलब हे कहे रहिस तैसे। आवाज से बड़ा इमारत ओकर घर ले निकले तो छह आंसू रोवत निकले। ओकर घर में जाके उठा के दू झन धर के लावे। तेकर दुनिया भर वहाँ बड़ा इमारत हे। उधो मारनी, उधो निषाद जी आचार्य, एक ठन पंडवानी के एक ठन शब्द ल नहीं जानत होही, सिखाए हे। गुरु मानथे ओला। अच्छा। त अपन का होइस त आगे? अपन ददा ल गुरु मान ले कर, ओखर ले बढ़िया तो हो। वो कुछ कुछ बतावत रहिथे, दिल जैसे कर, जैसे गई। हाँ। कैसे का? त संगवारी हो, ये दे आगे हमर बेंजो वाले भैया हा। जब देखबे फोन में ज्यादा व्यस्त रहिथे हा। चला बैठ। तो संगवारी हो, हमन आगे हन जेवरा, अउ ये दे हमन नाल वाले भैया आगे आगे जात हे। ओए, अंधे क्या? भैया, खमरिया जाना है, खमरिया, खमरिया के रोड, खमरिया। चला जल्दी आ। पेंटिंग में आ गया। ये आदे हमन हा पेड़ वाले भैया घर में। बरोबर दिखत हे। तो संगवारी हो, ये दे हमर पेड़ वाले भैया भी बैठ गए, नाल वाले भी, हमन पहुंच गए हन खाती। वो झांकत हे पेड़ वाले भैया। खाती पहुंच गए हमन। स्कूल बस मन खड़े हे। और सामने बहुत अच्छा मंदिर है भगवान भोलेनाथ के। आप मन ला मैं दिखात हूँ भगवान भोलेनाथ के मंदिर ला, बहुत अच्छा है। यहाँ मेला भी लगथे महाशिवरात्रि में। ये अब एक पुल से होते हुए हमन आगे बढ़त जात हन। गड़बड़ा जाथे। अच्छा, एकर से मैचिंग मैचिंग पहन के आए हो। बस, बस। दोनों झन। कैसे? हाँ। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन बेमेतरा वंदना दुकान के पास, जिहां चक्का कहूँ एती ओती हो गए तो दुकान में बना देथे, बढ़िया साइज से कर देथे और नया टायर भी लगा देथे, पंचर भी बनाथे। तो देख सकत हो पीछे जो दुकान है, वही दुकान में हमन ला जाना है, पीला बॉर्डर वाले में। और एदे भाई मन भी दूसर दूसर गांव के मन खड़े, कोन कोन ए मैं नहीं जानव ओमन ला। अउ साइड में आप मन ला दिखाहूँ मैं हा, बहुत सुंदर छोटे छोटे तुलसी चौरा हे ओदे, अउ मंदिर भी हे छोटे छोटे। तो यहाँ हमन हा गाड़ी बनवाए बर आए हन। जी हाँ, हमर टीम के मन हा का करे, खाली पीली एकदम बैठे हे एदे मन हा, अउ गाड़ी बनाने वाला बनावत हे। देख सकत हो, गाड़ी के पहिया मन ला एकदम टांग दे हवय, काबर कि चक्का ल बदलही, ए पार के चक्का ल ओ पार करही। एक ठो चक्का तो निकल गे संगवारी हो। बाद में बोली। करगा चाटे वाले चश्मा बनाबे का के तू? तो संगवारी हो, ये दे मशीन मा ये दे चक्का मन ला मिलावत हे, देख सकत हो। इहाँ हमन ला सेकंड बार हो गे आवत, अउ यही भैया बनाए रहिस हे वो बार भी। ओह, तब लाहा शौचालय के तलाश में होही। संगवारी हो, लकर धकर इकर मन के बूता ह चलत हे एकदम साय साय, काबर के दूर भी जाना हे हमन ला। अभी बेमेतरा बस आए हन, पूरा भाटापारा जाए ला पड़ही ये कारण से। और मैं तो कलेचुप बैठ गए हूँ, मोला का करना दादा, मैं देखत बस हूँ, नहीं आवे कुछु। करण अउ ये दे ओ भैया बनाथे, तेन ह मिल मिल के ओमन ह लगावत हे। ओकर बाद हमन ह खाए बर दुकान के खोज में चल दे हन, लेकिन कुछ नहीं मिलिस, फिर वापस आ गए हन। एमन लगात जात हे दे, अउ गाड़ी बन तैयार हो गए, मिलात बस हे। संगवारी हो, बेमेतरा से निकल गए हन, गाड़ी बन गए हे। अउ ये दे बढ़िया बीच में हमन ह झाड़ी वाड़ी नहाके हन, बहुत बड़े बांधा भी देखे हन, रुके नहीं हन, एकर कारण मैं वीडियो नहीं करे हूँ। अउ बाकी मन तो सब सुते सुते आवत हे। पेटी वाले सोए रिहिस तेनो अभी उठ गए। ए डहार बढ़िया हवे, मौसम तो एकदम अच्छा है आज। तो संगवारी हो, हमन रास्ता में रुक गए हन दुकान में, भूख लगत तेकर कारण, काबर कि हमन ह 11 बजे के निकले हन, अभी 2:30 बज गए, अभी भी नहीं पहुँचे हन, गाड़ी बनवात रहिन तेकर कारण। कौन से गाँव है भैया? हाँ? लावर। लावर। और गोरदी कतेक दूर है यहाँ से? ब्लेड भी आएंगे। हथबंद, हथबंद से ब्लेड है। अच्छा, ठीक। वो बात नहीं। ये झिल्ली, झिल्ली भर दिखथे का? नहीं तो तुमन ला तो भूख नहीं लगत, मोला लगत त मैं हा चल भाई तुहर बर एवन ले ले हूँ, बिस्किट ले ले हूँ। बिना खा हमर ये ना भूख नहीं लगत। ढाबा में देखते हैं। बाकी मन है पापा सो गए हैं। नमस्कार, पगली अब बुलाएगी क्या? लेकिन कतका नरियर पेड़ है भैया? नरियर पेड़ हाँ? खिल्ली पेड़, खिल्ली। ये हमन आ गे हन मुभट्ठा, और यहाँ एकदम हरा भरा है माहौल ह, खेत मन म पानी भरे पूरा, और मौसम तो एकदम पानी गिरे के हवय, टिपको टिपको करत हे। संगवारी हो, हमन आ गे हन रेलवे फाटक के पास में, और अभी तो रेल वेल ह आत नहीं है, पता नहीं कतका बेर आही। एक तो जाए बर भी गांव अभी बचे हे 15 किलोमीटर। हाँ, तो कोई जाए मत कहिके पापा। अरे, तो फिर भी सावधानी अपन तरफ से क्या? और एकदम पास में आ जाए ट्रेन है, कोई मालूम नहीं रही था। नहीं होती, होती रोकी के हवे लगी। तो संगवारी हो, ये दे आवत है ट्रेन ह। पहली बार। बार देखे ट्रेन ला रेंगत अपन आगू। नहीं, पहली बार नहीं, कई बार देख रहे हैं। ये हो गया आखिरी, अब हमन जाबो। हाँ, हाँ। संगवारी, हमन पैदल आथन, गाड़ी वाले आथे पीछे पीछे। भैया, हट ओती। वो हाँ, कोंटा में ना रोड, सीधा जाना है। हाँ, हाँ। हाँ, हाँ। तो संगवारी हो, हमन मंझगांव से फिर रिटर्न जात हन, काबर के रास्ता भटक गे रहे हन। वैसे मैप देखत आत हन, लेकिन एकर मैप आए बाए चलत। ये रद्दा है तो पाछे, पाछे। पीछे वाले। पाछे रद्दा है। लेफ्ट वाले, दे वाले। गोरदी, गोरदी। हाँ, ये रद्दा है। वो तो लिखा है गोरदी 3 किलोमीटर की। बोर्ड ला देखना। भाई नहीं है बोर्ड भैया, कतका बदमाश है गऊ, एकदम बदमाश है गऊ। ये देखना बोर्ड। देख तो हाथी लगा है क्या? हाँ, एकदम बदमाश है, फोकट के फोकट फेंक। एती देखना का चश्मा। तो वीडियो आते। हाँ, ये ओकर तो पदरो वाले आए पूरा पतरा। संगवारी हो, खेत मन एकदम पानी में भरे भरे, हमन गोरदी गांव आ गे हन, यही गांव हरे। ए दे सगा सोदर मन रेंगत घलो हे, एकदम पानी भरे भरे इहाँ। रोड ले तो। अतना पानी भरे, रोड में घलो पानी भरे हे। अभी नहीं नहाएगा, ये मन हटे। ए दे, रोड मन में भी पानी भरे भरे संगवारी हो, देख सकत हो। अभी सगच मन नहीं नहाए संगवारी हो, दे पूरा सगा मन बगरे हो दे। बहुत आदमी आए हैं। ए दे दीदी मन भी नहीं नहाए अभी, नहावन में जात हे। बात है, लेग ना भाई, गद, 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 गद जात। सोच ले ना। जान दे, सोच के जान दे। मुड़ी, मुड़ी देखो, गाड़ी की मुड़ी तक। वो तो ठीक है। ये दे मन काट दी। ऐसे, ऐसे करो, जान दे। देखिए। त संगवारी हो, हमन फाइनली एदे पहुंच गेन, जेन घर पास हमन ला रुकना हे। अब एदे भवन अंदर जात हन, सामने में शिव मंदिर हवय। अउ इहें ले अभी तीरथ वाले मन आए हे, ओकरो मन के बिदाई नइ होय, तो ओकर मन के भी झोला माड़े हवय। अउ हमर टीम के मन दे कुर्सी के कमी कारण एती ओती बगरत हे। आखिर में चटाई वटाई ला ही व्यवस्था करही, भैया मन अभी व्यस्त हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।